हिकड़ा माण्हू चाहींदा आहिनि त हुननि वटि घणो कुझु हुजे ऐं जेकॾहिं मिली वञे त चवंदा अञा थोरो आहे। पर हिकड़ा माण्हू उहे अथव जेके थोड़े मिलण ते बि राज़ी वे त चवंदा त असां वटि घणो कुझु आहे। उस्ताद बुखारीअ हिन गीत में पंहिंजे जज़्बनि जो इज़हार हिन रीत कयो आहे, जंहिंमें चवे थो त मूंखे सरचनि त सव सव पर चे हिकु बि न। केॾो न ॾुखाईंदड़ अहसास आहे इहो, पर पोइ बि मायूसीअ जो ज़रो नाहे। सव सुहणियों खणी पर चन पोबी हिकड़ी नथी परचे दुनिया सजी सरचायम छाजो सिंधड़ी नथी परचे सव सुहणियों खणी पर चन पोबी हिकड़ी नथी परचे
रुठी हुत बीठी आहे दूर बि उस्ताद एॾी नाहे हूअ जा रुठी हुत बीठी आहे दूर बि उस्ताद एॾी नाहे सो बसरियूं ऐं साल घुरे थी तकड़ी नथी परचे